तो नमस्कार संगवारी मन, मोर नाम है टोबो चरपनिया भाजी, मिल बांट के खाबो। तो आप मन देखत हव ग्रेजुएट मया के बीमारी। तो ये मया के बीमारी में हम दू चार ठी वीडियो देखाब। त पहला वीडियो ये दे। देखा ना बे। भैया दे ना गा मोबाइल, गेम खेलबो। चल बे, दिन भर मोबाइल, जा पढ़बे। अच्छा, अम्मा ल बतात हंव काजल के बारे में। ए सुन, रुक रुक, एती आ, धर मोबाइल, जल्दी देबे हो। जा। सुन, बताबे मत है। हेलो मंजू, तोसे बहुत प्यार करथंव वो, तोर लिए छाती में तक गोली काली हम। चल दुनों के भाग जाथन। वाह रे तोर गेम, एती छाती में गोली खाबे, हैं? नहीं भैया, छाती नहीं का भैया, छाती नहीं में भैया। उछाल, बंदूक के गोली खाए के बात करता। नहीं भैया, नहीं भैया, नहीं। बंदूक खा, बंदूक गोली खा। नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया, नहीं भैया। आगे नहीं बनते, हैं? नहीं भैया, नहीं भैया। हैं? वीडियो चालू हो गया, नहीं पर के। काय हो गया? क्या? कहाँ संगवा? चुप से रख देते मोर गन्नी लग, चिप से भी। ये लड़ाई फटक जाही तो मन नहीं जाना था। तो 5 रुपये का सवाल रहिसे। तब हाँ संगवारी मन, बहुत दुख के साथ कहे पड़त हे कि जिन उम्र में हमन अपन टेंटा नहीं संभाल सकत रहेन, वो उम्र में आजकल के लइका मन ह दू चार ठे टूरी संभालत हे। त मैं कहना चाहत हूँ, त मैं कहना चाहत हूँ, त मैं कहना चाहत हूँ कि आकस्मिक का बोलथे तेन के वजह से मैं अपन स्क्रिप्ट भूल गए हूँ, तो कृपया आप मन आने वीडियो देखे की महान कृपया करें। धन्यवाद। हाँ ले, ठीक है, रखा था। रुक रुक, सुन ना, मोर मोबाइल के रिचार्ज कल खत्म हो जाही, रिचार्ज कर देबे का? मोर पास पैसा नहीं है। हाँ? रिचार्ज? हाँ ले, ठीक है, मैं रखत हूँ। मोर पास तो पैसा नहीं है, मैं कैसे रिचार्ज करूँ? भाई, ये अम्मा के पैसा निकाल लेता, ठीक है। रुक जा, ते कोन हस? मैं तोर अंतरात्मा, और मैं कहना चाहता हूँ कि वो चमगेदरी के चक्कर में ते अपन दाई ददा के पैसा ल खरचबे। तोर दाई ददा ईटा भट्ठा में काम करके पैसा कमाथे। मोर दाई ददा ईटा भट्ठा में काम नहीं करे। अरे तो कुछु तो काम करथे, उनकर मेहनत म ते चिखला फेरना चाहत हस? ओकर पानी फेरना कहिथे गा। बात तो सही है। अरे गर्मी म पानी सुखा चिखला हो गया। शाबाश बेटा। अच्छा, हाँ। हाँ, ते सही कहे, मैं रिचार्ज नहीं करा ओखर में। बहुत सही कहिथे। अब ते कोन हस? मैं तोर अंतरात्मा। अउ ए? मरना तेरे को डर नहीं लगता? जेकर देख के रेमटी तक नाक सुरक लेथे, ओकर ते बात मानथस? बात तो सही है। अब मैं रिचार्ज नहीं करबे त ब्रेकअप, त काकर नंग बात करबे? कोन तोका कही बाबू ने थाना थाया? ब्रेकअप के कारण तहाँ टूरी लगा ले फांसी, तहाँ ले खांसी। अरे, ओखर बाद इंजाम तोर ऊपर आ जाही, तहाँ पुलिस ओका पकड़ लेही, रिचार्ज कर दे। ते सही कहे, मैं सही में जात हूँ। अरे मत कर, ते चुप निपोर, मैं जात रिचार्ज करूँ। अत्यंत दुख के साथ कहे ल पड़त हे संगवारी मन कि आजकल के प्रेमी मन अपन गर्लफ्रेंड पर पूरा पैसा लुटा देथे। बात तो सही है। उन प्रेमी मन ला मैं कहना चाहत हूँ कि गर्लफ्रेंड एक आग है, जेमा जतका पैसा डालहू, ओतके आगी ह बढ़ही। उसने उनकर मांगो बढ़थे, उनकर मांग एक ठे नोकिया मोबाइल से लेकर आईफोन तक जाथे। आईफोन तो नहीं, लेकिन आईफोन तक जाथे। तो जैसना मांग करथे, तुरंत ओकर मुंह मा शट अप, चुप कर दे करा, यानी मत दे करा कुछ कहीं। तो मैं कहना चाहत हूँ कि काकर मोबाइल आगे, ये फोन आगे। हेलो, हैं? तो कहीं खेल रहे हो? ते आने वीडियो चला, मैं आता हूँ सेटल करके। हाल चाल तो बढ़िया है। ठीक है यार, ताऊ सब बढ़िया था, पढ़ाई आही चलत हे। हाँ, चल ना घूम के चलथन, ओती चलथन यार, घूमे। हाँ। हाँ। आते हैं, फ्रेश होते हैं। हाँ, ठीक है। ठीक, जाते हैं यार। अरे सुन ना। हाँ। मनीष भाई। हाँ, बता। चल ना, महूँ जाहूँ। तहूँ जाबे? तो फोन ला तो रख ले गा। ले ना, बात करत करत कर लूँ। चल, चल। अच्छा, तो सोए के टाइम कैसे कर? स्पीकर में डाल के छोड़ चले हूँ ना यार। वीडियो खतम होगे गा। हाँ, वीडियो खतम होगे। त आने वीडियो चला निपोर। त कुछ बोलबे नहीं? तोर अम्मा के आगे गाँव में का वीडियो देखे रहितेंव त ना कुछ बोलतेंव भाई। वीडियो देखे नहीं हो। बाहर के मरत मरत बाचे निपोर, कतका मोर गर्लफ्रेंड ब्रेकअप हो गया। आने वीडियो चला, आखिरी वीडियो चला, खतम कर, पैकअप करते चल, चलते। सब बढ़िया। का सब्जी खाए? हैं? अंदाज का निपोर गतर के, देख के नहीं चल सकत। इस सड़क में बात करथस, मोला बोलथस। हाँ बेबी, अभी मोर ऊपर सर्जिकल स्ट्राइक हो गया, बाद में लगाहूँ। संगवारी मन, मोर नाम नरेंद्र कुमार यादव। मोर नाम मनीष कुमार धीवर। मोर नाम निशांत कोरी। तो हमर पहली वीडियो है, अउ अच्छा लगही ये वीडियो हा, तो वीडियो ला लाइक कर दहा। अउ अइसने वीडियो चाहत हा तो चैनल ला सब्सक्राइब करिहा। तो आगे भी अइसने नए कॉमेडी वीडियो आत रही, तो हमका बहुत सपोर्ट करे यार संगवारी मन। अउ बस।